आज मिले हे मौका भजन कर ले। सुन भैया गा मोर, मिले हे मौका भजन कर ले। सुन भैया गा मोर, मिले हे मौका भजन कर ले। सुन दीदी गा मोर, मिले हे मौका भजन कर ले। भरत प्रिय रामचंद्र की जय। भगवान राम हे तउन किहिस कि सबरी, हम सीता ला खोजत हन, अउ सीता ला खोजे बर हमला सहयोग के जरूरत पड़ही। माता सबरी तउन किहिस कि प्रभु, इहाँ ले तैं सीधा कहाँ जाबे? पंपा नाम के सरोवर की ओर। अउ उहें तोला कोन मिलही? सुग्रीव। बाली सुग्रीव दाई। इमन दुनों झन भाई हे। आजकल कलयुग में नहीं बनत, नहीं बने, रामायण में बताए कि भाई भाई के नहीं बने, अउ भाई भाई के प्रेम कइसने होना चाहिए, ओला रामचरित मानस में बताए गए। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। तो प्रभु आप मन पंपा सरोवर के ओर जाहू, उहें ऋष्यमूक पर्वत में कोन रहिथे? सुग्रीव। काकर डर में? बाली के डर में। बाली के डर में। हो। ऋष्यमूक पर्वत में। काबर बाली ला वहां श्राप दे रिहिसे कि बाली, यदि तैं ऋष्यमूक पर्वत की ओर आबे, त तोला मारे के जरूरत नहीं पड़े, तोर अपने आप मृत्यु हो जाही, तोर शरीर के हजार टुकड़ा हो जाही। अच्छा, अपन अपन मृत्यु ल कोन नहीं डरावय? सब डराथन, नहीं का? अपन अपन मृत्यु ल सब डराथे, लेकिन मैं देखता हूँ कलयुग के मनखे मन ल मृत्यु के जरा भी डर नहीं है। कइसे गुरुजी? अपन अपन मृत्यु के सब ल डर है, लेकिन कलयुग के मनखे मन ल मृत्यु के डर नहीं है। ओ, तुरंत में होथे। नहीं का? अच्छा, जइसे हमन ला मृत्यु के डर रहितिस, त हमन नशीला पदार्थ ला ग्रहण करबे नहीं करतेन। काल की ओर हमन खुदे खिंचावत जात हन। कहिथे नहीं, काल खींच लेथे, नहीं, आदमी स्वयं काल ला खींचत आवत हे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। तो सब ला अपन अपन जीव के डर रहिथे दाई, हाथी से लेके चांटी तक हर जीव ला अपन अपन प्राण से प्रेम हे। तो ये बाली के डर में सुग्रीव महाराज उहें बइठे हे प्रभु, अउ ओकरे संग जाके तैं मितान बदबे ना, त वो तोर सहायता करही। ए रामचरित मानस हे दाई हो, ए मानस त मानस कोन हन, हमीच मन मानस हन। ऊपर में रहिथे ते देवता हे, अउ सबले खाल्हे में रहिथे ते दानव हे, अउ बीच वाला मन मानव हे। तभे तो हमन ला मानव कहिके बतावत हो, अउ नहीं मानतेन त कहाँ ले बतातिस? नहीं का? हाँ, तो मानव तो मानव, फेर नहीं मानव, फेर तुमन जानो। अउ सब ला जानबूझ के नहीं मानना भी एक प्रकार के मूर्खता हे। तब कोनो कवि तउन कहे, तुमको इस दुनिया में भेजा तो भेजा, लेकिन तुम्हारे भेजे में भेजा नहीं भेजा। हैं? सो सब करहि देव रघुबीरा, अउ जानतहु पुछहु मति धीरा। ते सब ला जानथस भगवान, फिर भी मोर जगह ते रस्ता पूछत हे। अरे दुनिया ल जे ह रस्ता देखाथे, हाँ, जे बिना आँखी के देख लेथे, बिना कान के सुन लेथे, बिना हाथ के सब काम कर लेथे, बिना गोड़ के रेंग लेथे, वो परम पिता परमात्मा ते मोर संग रस्ता पूछथस, माने ते मोर मन ले बर, हाँ? ते सब ला जानत हस भगवान, फिर भी मोला पूछथस कि सीता कहाँ हे? हाँ? त ई भरम कोन ला होइस? माता सती ला होइस, नहीं का? काकर प्रति? भगवान के प्रति भ्रम होय, नहीं देख लो। जयंत ला भ्रम होइस, ओकर आँखी फूट गे। माता सती ला भ्रम होइस, ओकर जी ह छूट गे। अउ नारद जी ल भरम होइस त फेर ओकर नसे भल टूट गे। नहीं, माता सती तउन किहिस, ये देवता हे, मैं नहीं मानव। भगवान राम नोहे, मनखे किहिस भगवान शंकर ला। ओ किथे जा परीक्षा ले ले। तो काकर रूप धर के गे रिहिस? जगत जननी माता सीता के। काबर भगवान होही त मोला चिन्ह डरही, हैं? अउ नहीं होही त फेर हे दे, भगवान नहीं किहिस, एके झन घूमत हे, दाई ददा कहाँ हे? लक्ष्मण कहे, भौजी आवत भगवान। ओ किथे रे, दाई नो हे, त कोन हे? बाई हे। ए, बाई नो हे, हाँ? दाई हे। अउ दाई ला लइका ह बिल्कुल चिन्ह डरथे, चाहे वो पाछू डाहर देखय। हाँ। हे ना? त ओ मइके म जाके नहीं बर गे दाई, ओकर जी छूट गे। जयंत ला मोह होइस, उहू कौआ के रूप धारण करके गे रिहिस, नहीं का? जगत जननी माता सीता के चरण ला चोंच मारिस। हो। तहन भगवान राम ह ओम जय जगदीश अउ जयंती एक ठन आँखी ला कोचक दिस। तो भगवान के चरित्र में शंका नहीं करना चाहिए, भगवान के ऊपर बिल्कुल शंका नहीं करना चाहिए, है ना? माता सबरी किथे भगवान तैं सब ला जानत हस, फिर भी मोर जगह तैं पूछथस कि सीता कहाँ हे अउ कोन सहायता करही, फिर भी पूछत हस त बता देथंव कि तैं पंपा सरोवर की ओर जा, वहाँ ऋष्यमूक पर्वत में कोन मिलही? सुग्रीव जी मिलही। बार बार प्रभु पद सिर नाई, प्रेम सहित सब कथा सुनाई। भरत प्रिय रामचंद्र की जय। बार बार प्रणाम करत माता सबरी। अच्छा, मैं देखथंव ना, त हमर छत्तीसगढ़ में चार प्रकार के पाँव परई चलथे गुरुजी। नंबर 1 प्रणाम कति हरे दाई? दंडवत। दंडवत माने डंडा शरण गिर जाना, ये सबसे सर्वश्रेष्ठ कोटि के प्रणाम करई, जेन ला कलयुग में कोन चलाथे? साहेब बंदगी। गुरु के प्रणाम करथन। मैं आज तक गुरु कइसे पाँव परत नहीं सुने हंव, सीधा घोंडइया दे वाला रहिथे। नहीं, ये कलयुग में साहेब वाला मन चलाथे। दूसरा प्रणाम, जब काकरो पाँव परत हस, त दुनों गोड़ के अंगूठा ल छू के हाथ ह कामा जाना चाहिए? माथा मा। ये दूसरा प्रकार। तीसरा प्रकार के प्रणाम करई, जब दू झन मिलत हस बराबर के, त तहूँ हाथ जोड़ ले, अउ हाथ जोड़ ले, वो एक प्रकार के पाँव परई दाई हो। एला कोन चलाथे? नेता मन। नहीं गुरुजी, अइसने चुमन खड़े हो, कोन खड़े ल काहत, बइठ जा। नहीं, ये तीसरा प्रकार के पाँव परई अउ चौथा प्रकार के प्रणाम करई बिल्कुल नहीं कराना चाहिए, न लइका मन ला सिखाना चाहिए। तुमन कुछ समझ गए हो? अभी चलथे हो। अरे माड़ी छू छाती ल पीटत हे, वो पाँव परई हे। तैं खुद बतावत हस, तेरे से मैं, हाँ, माने तोर से कम नहीं हंव। त एमा कोई भाव नहीं हे। हाँ, तो एमे लचुवत हे, थोकन हाथ ल खाल्हे ले जा, आ एमे टांगत हे तेला थोकन चढ़ा ले। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। ये कलयुग हे, पता नहीं का से का हो जाही, बिल्कुल हमर संस्कार विलुप्त हो जात गुरुजी। नहीं का? पहिली छट्ठी के दिन म होवय दाई, छट्ठी ह के दिन म होवय? 5 दिन म ना गुरुजी, 5 दिन म छट्ठी, 12 दिन म बरही, 10 दिन म दसगात, 13 दिन म तेरही, अउ अतका ल नहीं करही तेला जियत भले पेरही। 5 दिन में, मतलब 5 दिन में छट्ठी होवय। आजकल के छट्ठी ल देखथंव त मोर नींद नहीं पड़े। कई जगह एक साल में छट्ठी होथे गुरुजी। जे लइका के छट्ठी होथे ते खुद अपन कांके चाय ल कांक कांक के पीथे। अउ धन्य हे आजकल के रामायण वाला, माने आजकल में हमूच मनाथन, अइसे नहीं कि मैं सतयुग के गावत हंव वाला बात नहीं हे, लेकिन अपन संस्कृति ला, अपन धरोहर ला लेकर के ही चलना चाहिए। आजकल के ते रामायण वाला मन ला अभी नौसिखिया, नौसिखिया मन ला कहि दे, सोहर गा, वो डायरेक्ट गुड्डू के मौसी ल गाथे गुरुजी। गुड्डू के मौसी आहे, तोर ददा के मौसी आहे। अरे जेला हमर पूर्वज मन, हमर पुरखा मन सिखोय हे, हाँ, कितना सुंदर गावय, जुग जुग जिए तोर लाला वो मदन गोपाला वो, हाँ, दौड़ा दौड़ा के, नहीं गुरुजी? हाँ, ए हरे सोहर, त कइसे करबे, वो घरे डोकरी परेशान करथे, बेटा, वो गुड्डू के मौसी ल गाबे, नाच ले तो नाती ल धर के। हव, अरे नाचना हे त भगवान के आगू म नाच ले, संसार के आगू म झन नाच। ठीक, 10 दिन में दसगात होय, पहिली महतारी मन ला 9 दिन, मतलब 9 दिन में नहावत रहिस हे पुरुष ला 10 दिन। आजकल बहुत जगह अइसे हो गे, समय ल देखते हुए 3 दिन, 5 दिन, 7 दिन, नहीं, वो तो हमर रायपुर में तुम नहीं पतियाहू, वो दसगात रमतरिया में दतवन के जगह में कई जगह बरस ल गड़ियाए चालू कर दे। कोन दतवन कोजी लाग मत दिन नौकरा घसत रही। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। तो मैं कहता हूँ, आदमी कहूँ से कहूँ पहुंच जाए दाई, दुनिया अपन, ये तो परिवर्तनशील, परिवर्तन होना चाहिए, लेकिन इतना भी नहीं कि तैं अपन संस्कृति ला भूल जा, अपन कर्तव्य ला भूल जा, अपन धर्म कर्म ला भूल जा, ऐसे नहीं होना चाहिए। रामचरित मानस सिखाथे, हव, कि जीवन कैसे जीना चाहिए, हाँ, अउ कैसे मरना, तेला भागवत कथा सिखाथे, है ना? एकरे सेती कहिस, बार बार प्रभु पद सिर नाई, बार बार माता शबरी तौन भगवान राम के चरण में प्रणाम करे दाई हो। और अविरल भक्ति मांग करके, देखो, भगवान जगह जतका मांगे, सब काय मांगे, केवल और केवल अविरल भक्ति ही मांगे हे। चाहे जटायु होवय, चाहे बाली होवय, चाहे माता सबरी होवय, चाहे गिद्धराज जटायु होवय, माने जतका भगवान ला मांगे हे। काय मांगे हे? अविरल भक्ति ही प्रदान चाही प्रभु। भरत जी महाराज भी मांगे हे, हो, कि प्रभु, मोला तो केवल तोर भक्ति ही चाही, अउ दुनिया में कुछ नहीं चाही। काबर संत मन जानथे, ये दुनिया में केवल सब नश्वर हे, केवल भगवान के नाम के छोड़, अउ नाम ही बस में ही रहि जथे दाई, ये संसार ले उका जाथे किथे? सब चीज, ये शरीर तो नश्वर हे, नहीं? हो। तो इहाँ काय रहि जथे? केवल नाम ह रहि जथे। एकरे सेती नाम अइसे करो कि काम बन जाए, अउ काम अइसे करो कि नाम भी बन जाए। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो भगवान रामचंद्र जी हे तौन सब प्रकार के कथा ला माता सबरी ला बता करके माता सबरी ला अविरल भक्ति प्रदान करे हे। अउ हम सब ला भी एक ही लालसा होना चाहिए, अविरल भक्ति के। काबर भाव भक्ति के बिना जीवन हे तौन अबिरथा हे। कोई जीव हे तौन बिना भगवान के भक्ति के बिना ये भवरूपी समुद्र ले पार नहीं हो सके, चाहे ते कतको उपाय कर ले। आओ प्यारा सा भजन, भरत प्रिय रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।